एहसान करना कि मुझ पर कोई एहसान ना करना। हम शरीफ क्या हुए, पूरी दुनिया ही बदमाश बन गई। फुर्सत में निकल। वेल डन, तालियां होनी चाहिए यार हमारे लिए। बेटे को हाथ लगाने से पहले बाप से बात कर। हम शरीफ क्या हुए, हमारा लौंडा ही बदनाम है। ते काय करथे बे? ओ नहीं बाबू, वो शाहरुख खान के ना एक्टिंग करके दिखाथे, मतलब मोर में जचथे कि नहीं तेला। अभी हाथ में धरे ते काय? ए हाँ बाबू, विटामिन डी गोली है। ऐसे का? एला पिए से ना शक्तिशाली, मस्तीशाली अउ सबो लेटरिन सब निकल जाथे। दिखा चखन दे। अबे तेरे बाप का माल है। काम के चीज है। फक फका फक फका बीड़ी पिथाओ, सुन तो टूरी, मैं हाँ तोर बिना, हाँ हाँ तोर बिना कैसे जीथाओ रात। निपोर बरसात के दिन इतना गर्म, एकदम जी अब व्याकुल हो गए, साथ हम पिछोड़ा लाल हो गए। तब बोला ठंडा करे बर का चाहिए? हाँ, पंखा। कोनो डॉक्टर लावा रे, मोर बने इलाज करावा। हाँ? ये निपोर का कि अभी चालू करूँ, का हो गया दादा? हाँ, निपोर अच्छा चलिस। ए, निपोर कका, का हो गया? पंखा में पीछू लाल हो गया पूरा। पंखा का चालू नहीं हो रहा। अंग्रेजों ने हटाने का कैसा लाग? हाँ, होइस। ए, निपोर कका रे, का हो गया? माँ कसम, 5 लाख के सूजी को हम पंखा ला। ए, निपोर वाला का हो गया? एक, दो, तीन, चार, अढ़ाई, दढ़ाई, गढ़ाई, मही। मही तो चालू तो किसी ने निपोर कका के हाथ। पूरा फीलिंग के वाट लगा दिए रे। लोग हाथ उठाई करके देखो। ठीक है, ठीक है। भी नहीं करबो कसम खाए। रख पॉकेट में घोड़ा देखो। तुहू मजा लेला, अउ हमू मजा लेली, तुहू मजा लेला। अब ये बहुत चलिस हे। कुत्ते, कमीने। सब काम मैं करब। अब आके बड़ा भारी सुन ले। एकर न कुछ न कुछ करे लगही। फाड़ लो। आने, पंखा में सुता तुम। दिल में दर्द सा जगा है, कांटा सा कहीं लगा है। बाल बना के खिला नहीं भाई। काज बहनी, कौन सी लगा थे? ये टूरा होगे दीवाना रे। या गायत्री बहनी, सब बढ़िया? या, यहाँ भी नहीं है वो। अब बहनी, क्या साग बनाए थे घर में? मोर घर बहनी है, हाय मुरई, हाय जिमी कांदा, वो रात दिन खवई खवई, वो पेट में पोकई पोकई चलथे, वो एकदम व्याकुल हो गए। हमरो घर बहनी रात दिन मुरई खा और ढां ढां पादो, वही चलत बहनी सब घर हो। ना तुम तो। एक और रोगहा बहनी, ये है मोर देवर है, मस्त दिखत हो। कागज कलम दवात ला, लिख दूं दिल तेरे नाम करूं। निपोर कैसे करथे बहनी? अरे ओला ना गाना उबरथे, वो उसने करत रहिथे। इसे गाना उबरथे? हाँ, हाँ। अब बता, सब बढ़िया? अब यही से बोल, एकदम बहिनी, एकदम व्याकुल। निपोरी का करे कल देवा, मैं सुन के भाग।